हाँ तो नमस्कार प्रणाम। हम बुलेटिन बेरोजगार पति। अरे हाल फिलहाल में हमार शादी लव मैरिज भइल बा। अब समझ ली नु कि हमार मेहरारू हमार सारा पैसा लगातार खर्च करतिया, हमार जिंदगी में टर्च करतिया। अरे जब से हमार लव मैरिज ब्याह भइल बा, अब समझ ली नु हमार मेहरारू एगो नया डिमांड क देले बिया, झुमका। बताई हम बेरोजगार पति सोना हीरा के झुमका कहाँ से ले आई? हम सोचतानी कि हमारा तो पहने के पैंट नहीं खे, अन्हारा में रहिला, रहे के लाइट नहीं खे, आ उससे वैवाहिक जीवन में कुछ टाइट नहीं खे। तो वह समझ ली कि मर्द के टाइट रहे के पड़ेला, लेकिन ना, हमारा वैवाहिक जीवन में कोनो टाइट नहीं खे। उहे हम सोचत रही कि का हो बुलेटिन, अगर ये झुमका ना ले के दे तब तो मेहरारू हाथ से बेहाथ हो जाए। कुछ ना कुछ उपाय लगावे के पड़ी, काहे कि ना ले आके दे मेहरारू के झुमका तो समझ ली कि मेहरारू हमार जाए के लगावे लगी दूसरा से ठुमका। तब हमारा जान जी की जाए के परियारा से दुमका, वह लोहा उठावे। हो मोने जाई लोहा उठावे दुमका, तो लोग हमार मेहरारू एने लहंगा उठा के दूसरा संग लगावे लगी ठुमका। तब ही सोचनी हाँ कि चाहे बुलेटिन कुछ ना कुछ उपाय लगावे के पड़ी। तब ही सोचे लगनी कि बुलेटिन अब का ताकत अब ही मेहरमौग बने के तहार समय आ गइल बा। का देखत रह? तब जाके सोचनी कि अब कुछ ना कुछ उपाय करे के पड़ी। तब उहे गांव में घूम घूम के लगनी चांदा मांगे, आ कहनी भैया चाचा हमार मेहरारू के झुमका खातिर चांदा मांगतानी, आ चांदा हमारा के दे दो। हाँ, लेकिन पूरा गांव घूम गईनी, हाँ, लेकिन एको चंदा ना मिलत। हाँ, लेकिन कुछ ना कुछ मिलल, बजाय ना कहे के गाड़ी मिलल। हाँ, तब जाके दो चार गो लोग से पूछनी, सलाह लेनी कि भाई हम पूरा गांव जवार में पैसा उधार कर्जा मंगनी, कोई ना देलस, कौन उपाय अब लगाई? तब उहे हमरा दो चार आदमी हमारा के सलाह देलन, कहलन कि अरे मर्दे, ऐसे कोई तहारा आजकल ज़माना में कोई उधार पैसा देवे वाला बा, ऐसे भीख मांगला से कोई रुपया देवे वाला नहीं खे, कुछ ना कुछ काला दिखावे के पड़ी। हाँ, और देखा तो नहीं खो अति घरी गाना बजाना ट्रेन में करके लोग पैसा मांग के कितना कमाता लोग। हाँ, तब तो दिमाग तो हमारे बहुत जल गई। कहनी हाँ, तब तो भाई कहनी कि एगो हारमोनिया के व्यवस्था कर, और हारमोनिया के केहू तरी व्यवस्था भइल। आ तब हे आरा स्टेशन पर चढ़नी, आ पैसेंजर में उहे हम देखिला पूरा भीड़ भाड़ होला, आरा से बक्सर जौन जाले, हाँ वही में चढ़नी। जैसा ही ट्रेन में गईनी, एक कदम जाके जैसा ही शुरू कैनी, लेनी एक कदम सारे गमा पधा निशा, आ जैसा ही लेनी लाभ, तले चले लागल मुक्का लाभ। बिगड़ गई हमार हालात। ट्रेन से गई रही, एम्बुलेंस से आईनी, तब जाके सोचनी कि चली माई बाप के चरण में चारों धाम होला, साफ साफ एकदम सत्संग
दंडवत एकदम उनका पैर पर गिरनी तो सही अलग महकल, अजीब से महकल। तो देखनी कि हमार बाबू जीवा के पैर में गुहला सराइल बा, वह महकता। जैसा ही गिरनी हमार बाप का कैलस कि उहे चप्पल निकाल के 4 चप्पल मरला। तब तक ले देह हाथ झाड़ के खड़ा हो गई। आ तब जाके कहनी कि बाबूजी तू का जनबा मरम बीबी के, तू तो अपने पेशेंट बड़ा टीबी के। आ तब जाके मरलन गरिएलन बाबूजी, लेकिन तब हम कुछ ना चल देनी ना पता हो गई। वही घड़ी हमारा दिल से आवाज आई निकलल कि मेहरारू के सिवा यह दुनिया में कोई नहीं खे रे, कोई नहीं खे। तब वही घड़ी अपना कॉलेज के समय से के नॉलेज के व्यवस्था लगैनी, आई अपना खोप में चोप लगैनी, 5 बोरा गहूम निकाल के अब भोला के लगे बेचैनी, आ जाके आ मेहरारू खातिर झुमका कीन के ले आईनी। काजी हम झुमका लेके आईनी कि ना रहुआ? आज ना झुमका लेके आईनी तो रहुआ चाहे हम ही समझ जाए। बस अब ना सही है बुलेटन, एक कदम ना। अब काहे कि मेहरमग बने के कोर्स क के आइल बड़न। काहे कि जिंदगी ना जिए देत रहू, रोज के रहे तहर उमका। अल्लाह है तहरा खातिर ले आ देले बनी है झुमका, आ पेन के मरी है इंस्टाग्राम पर ठुमका। हाँ ला। अरे रहुआ तो झुमका लेके आइल बनी जी। अरे बाप रे बाप, हम तो जानी कि हमार बेकार मरद बाड़े, बाकी रहुआ हमार पति ना हमार परेशर बनी जी रहुआ। हैं? अरे अरे वो परेशर ना होला रे, परमेश्वर होला, परमेश्वर पति परमेश्वर। अरे हाँ हाँ वो है, आता ना कह देनी वही ढेर बा। हाँ उधर नतिया के बेटा से ठीक है बा। हाँ, पहले नतिया के बेटा कहत रहलू है, ओकर से तो बढ़िए बा। अच्छा ये बताई रहुआ हमरा से कितना प्यार करीला? प्यार? कितना प्यार? अरे बुलेटन के प्यार का अंदाजा नहीं लगा सकत कि कितना प्यार करेले। हाँ है तना प्यार करी कि जितना फूल करेला माली से, आ जीजा करेले साली से, आ निरहू करेले हमारा पाली से, ओहू से ज़्यादा प्यार करेले हाई बुलेटन अपना घरवाली से। हाँ तो यही बात पे एगो 1.25 लाख के साड़ी किन देना, झमका के चलो। अच्छा अरे चलो है झुमका किने खातिर है खोप में चोप लगाइए देनी, तो तहरा उहे साड़ी किने खातिर चलो 0 माइल के जमीन फिर लिखाई। हाँ हाँ चल, लेकिन साड़ी किनाई।